خوش هوندو. جيئن ته مان توهان جو پيارو ڀاء عبدالستار عافي ۽ اڄ اسان وڃي رهيا آهيون ڀٽاڳڙي، اتي وارن جي سيٽنگ ڪرائينداسين ۽ قبرن تي دعا به گهرنداسين. توهان اسان سان گڏ رهو، توهان کي پنهنجو ڀٽاڳڙي جو سٽي به ڏيکارينداسين ۽ جاٿي اسان وار ٺهرائينداسين اهو به ڏيکارينداسين. ۽ هي اسان جو علائقو آهي جاٿي هي توهان کي ڏيکاريون. هن واهي ۾ هاڻي پاڻي آيو آهي، مطلب هاڻي رونبي وونبي شروع ٿي ويا آهن. سو مان سان گڏ موجود آهي منهنجو جاني. ڪير آ پٺي ڏنل آ؟ خير ته آهي؟ چلو هلون، مان دوستن کي ٿورو پنهنجو علائقو ڏيکاري وٺان. هي علائقو اسين اسان جو، باقي ملون ٿا اسان رستي ۾. اسٽارٽ ڪر ماسا، اسٽارٽ ڪر. هي اسين اسان جو علائقو آ، ملڪ آ. جيئن ته دوستو اسان هتي رستي ۾ بيٺا آهيون ۽ ماسات وڃي ٿو مسجد ۾ تو سبيل هلي ٿو هتي سامهون ڏسون ٿا. هاڻي وڃون ٿا، سبيل وٺون ٿا، پوء هاڻي مسجد ۾ نٿي هلي. ماسات تون اچي ٿو ڪاڏي ٿو وڃي؟ اچين ٿو؟ ۽ هتي اسان جو دوست قرآن مجيد پڙهائيندو آهي ماشاءالله سان. ۽ توهان کي ڏيکاريون هي وارو علائقو به توهان کي ڏيکاريون. هي اسان جو ننڍڙو سٽي آهي جيڪو اسان سودو سامان ڪجهه معنيٰ هتو ملي ويندو آهي. سو هي سٽي آهي اسان جو، توهان ڏسي سگهو ٿا آرام سان اهو. ۽ هي نلڪو آهي جتان اسان جا ڳوٺ واسي جيڪي آهن ته پاڻي ڀري ويندا آهن. هتي اسان جي علائقي ۾ مطلب پاڻي مٺو نه آهي، اهو به توهان کي ٻڌائيندا هلون. ۽ هلون ٿا، ڏسون ٿا اتي سبيل هلي ٿو ۽ سبيل ڏين ٿا نٿا ڏين اهو به ڏسون ٿا. ۽ دوستو هي اسان جي علائقي جو دڪان آهي جيڪو توهان کي ٻاهريون به ڏيکاريون ۽ اندريون به ڏيکاريون. هي پنهنجو دڪاندار به پنهنجو يار ماڻهو آهي، اهو به توهان کي. هتي اسان کي اسٽور ۾ ان اسٽور ۾ بوتل يا ٻيا اهڙا ڪا پرچون وارا سامان سڄا ملي ويندا آهن. ننڍڙو علائقو آهي، سو اهو به توهان کي ڏيکاريوسي. وڏي مهرباني. هلون ڀا، ٺيڪ آ. هي ڏسي سگهو ٿا توهان ماسات کي هتي اچي ڪتاب کولي ڪري ويهي رهيو آهي. ماسات ڇا ٿو سکين، ڇا ٿو پڙهين؟ اچا محرم شريف آ، ڪربلا جو قصو هاڻي پڙهندين پوء سبيل پيندين ائين نه؟ هي سائين اسان جي سئوٽ جا خليفه عبدالحميد کوسو جا شاگرد آهن. هي هتي ويٺو آهي بغير دستار کان، هتي مسجد ۾ دستار نه پائي نٿو پائي، هونئن کڻي پاتل هوندو اٿس. ان جو چينل جو مان ڊسڪرپشن ۾ توهان کي لنڪ ڏئي ڇڏندم. هن جو به چينل آهي، ان ۾ بيان وغيره ٻڌائيندو آهي، ان کي به سبسڪرائب ڪيو، وڏي مهرباني. ۽ ماسات نڪر نڪر ته هلون بس، پاڻ ڀٽا ڪڙي هلڻو آهي، دير ٿي وئي آهي ته ڪافي ٽائيم لڳي ويندو وري هتي به. هي ماسات جي لاء سبيل اچي ويو آهي. مانکي به پيايو سائين، يا مانکي نه پيايو؟ مانجي لاء ڀريا سائين. مان هي مسجد کان ٻاهر بيٺو آهيان، مسجد جي اندر نه وڃي سگهيو آهيان، مانکي وضو ناهي ٿيل. مانکي لڳي ٿو اندر اهڙو سبيل هلي ٿو، هاڻي مانکي وضو ڪرڻو پوندو. ائين نه ماسات؟ خليفا به ٺيڪ آ، پاڻ هلياسين هاڻي. ماسات نڪتو آ سائين. فائنلي هاڻي اسان مسجد کان ٻاهر نڪرون ٿا ۽ وينداسين هاڻي ڀٽاڳڙي، وري توهان سان اتي ملون ٿا. هي پنهنجو جانو وڃي ٿو، ماسات نڪتو آ ٻاهر، سو هاڻي ملون ٿا وري ڀٽاڳڙي. خاص اسان جيئن نڪتاسين روانا ٿيڻ لڳا ته اسان سان هڪڙو دوست مليو آ، سو انهي سان توهان کي ملايون ٿا. هي آ اسان جو دوست، آ باء باء ڪر ويورز کي. هي آ اسان جو دوست، هي ڇا ٿو چئين تون؟ آ ٻڌائي ٻڌائي ته خيرات جو دعوت مليو آ. آهي ڪڏهن ته دعوت؟ 6 بجي دعوت آ. هاڻي 6 بجي جو 6 بجي وارو به ويلو ٽريو، الله مالڪ آ. وري هاڻي هتي ملياسين. هاڻي ماسات به منهنجي خيال ۾ هاڻي خوش آ تمام، پر ماسات کي هاڻي برياني جو خوشبو به هاڻي سان محسوس ٿئي ٿو. چلو ٺيڪ آ، اسان 6 बजे दावत न असां 5 बजे पुॼी वेंदासीं। देरि आहे कर तूं, ठीकु आहे। अदा हलूं अदा, हलाए गाॾी हलाए। या गाॾी हे कयूं चए त हे बि पंहिंजी गाॾी आहे, ख़लीफ़ा जो गाॾी आहे। इनखे चओ यार। हे इहो का हा, इहो कयूं था बसि, पेट्रोल जो बि ख़र्चो बची पवंदो। हाणे असां पंहिंजी गाॾी छॾे करे दोस्तो असां भुटागड़ी में पुॼी विया आहियूं ऐं असांखे हिते पैसा कढाइणा आहिनि। हे असां दुकान ते बीठा आहियूं, स्टोर ते, जिते असां पैसा कढाईंदासीं। मां सां पैसा कढाए थो। इन खां बाद में असां हाणे हलंदासीं क़बरिस्ताननि ते, छाकाणि त असांजा वॾा असांजा नंढा जेके बि मतिलबु हिन दुनिया में न आहिनि रहिया, उन्हनि खे जॻह हिते भुटागड़ी में ॾिनल आहे। सो असां उन्हनि सां हाणे तव्हां वेंदासीं, उन्हनि ते दुआ घुरंदासीं। तव्हां जुड़िया रहो असां सां गॾु। हे असांजो सिटी आहे पंहिंजो भुटागड़ी। वरी मिलूं था अची करे हिते ई, ॿाहिरि हिते ई हिन सिटी में ठहराईंदासीं। जुड़िया रहो असां सां गॾु। दोस्तो असां हाणे अची चुका आहियूं हिते क़बरनि ते, हिते दुआ घुरंदासीं। वरी असां हाणे भुटागड़ी वारो कमु न थियो, छाकाणि त असांजा पैसा न आहिनि निकिता। सो हाणे इन जे करे असांखे वञिणो पवंदो करीम बख़्श। सो करीम बख़्श खां हलूं था, पहिरें ते हिते क़बरनि ते घुरंदासीं दुआ। हलो मां सां गॾु। हा। हाणे आया आहियूं क़बरनि ते। ही मुंहिंजे भाउ जो क़बर आहे, मूंखां वॾो हुयो, सो विचों नंबर हुयो। सो हे उहो भाउ आहे जंहिंजो स्क्रीन ते तव्हां हाणे फोटो ॾिसी सघो था। ऐं हे मुंहिंजी नानी जो क़बर आहे। हे तव्हां ॾिसी सघो था, हे बि जेको आहे मुंहिंजो मामू आहे। सो मूंखे त यादि न आहे हिन जी तारीख़, ख़ाली ॿुधो आहे वफ़ात जो, ऐं उहो बि ख़ाली ॿुधो आहे जो मामू हुयो, लेकिन मूंखे यादि न आहे। मां कोशिशि कंदुमि हिन जो फोटो तव्हांखे ॾेखारींदुमि, पर मूंखे ख़बर न आहे मां फोटो जो हथु करे सघां या न सघां। हिते जेके बि क़बरिस्तान आहिनि ते के पंहिंजा आहिनि, के पराया आहिनि, बाक़ी ख़ासि हे जेके टई आहिनि, तो ईअं सम्झो त मुंहिंजा पंहिंजा ई आहिनि। हे त मुंहिंजो पंहिंजो आहे सफ़ा, तव्हां ॾिसी सघो था, मिलियल जुलियल शकल आहे। फाइनली दोस्तो असां हाणे मथे हिसे ते पुॼी वियासीं, जिते पहिरें जेके असां दुआ घुरीसीं। सो हिते माना इहो परते आहे काफ़ी, हो हुयो। सो हाणे हिते मुंहिंजो ॾाॾे जो क़बर मुबारक आहे, ॿियो काफ़ी मिट माइट जेके आहिनि। सो हे असांजो इलाइक़ो इहो अथव, तव्हां ॾिसी सघो था। हे इलाइक़े जो हे जेको आहे त भुटागड़ी में मस्जिद आहे। सो हे सॼा क़बरिस्तान आहिनि, ॾिसी सघो था तव्हां। हे फाइनली दोस्तो जेके भुटागड़ी मां पैसा न निकिता, सो असां करीम में पहुतासीं। हिते दुकान ते पुॼी वियासीं। हाणे हिननि खे ॾिसूं था पैसा असांखे कढी ॾियनि था, नथा कढी ॾियनि, छा था चवनि। मतिलबु छा जवाबु मिलियो? नेटवर्क कमु नथो करे, ओहो सिस्टम कमु नथो करे। हाणे सफ़ा मरी वियासीं, एतिरो पंधु करे हिते बि पहुतासीं। चलो मां उस्ताद सां मिली अचां, तव्हांखे पंहिंजे उस्ताद सां बि मिलायां। हा सिम तोखे ॾिनी, छा कंदे सिम खे, कमु त नथो करे। चलो तोखे सिम ॾियां थो। सो यारो माने सिम हेॾे आ। फाइनली दोस्तो असां उस्ताद वटि पहुतासीं। उस्ताद पाण न आहे, पर उस्ताद जो पुटु बीठो आहे, पंहिंजो यार आहे, टिकटॉक स्टार आहे बि। हिन जो टिकटॉक जो मां तव्हांखे लिंक बि डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुमि। तव्हांखे हिनखे फॉलो करिणो आहे, लाइक करिणो आहे, भला भला कमेंट बि करणा आहिनि। हे असांजे उस्ताद जो सैलून आहे, तव्हां ॾिसी सघो था। हे असां उस्ताद वटि आयासीं, ठीकु आहे। पोइ अहिड़ो पोइ मूंखे इशारा ॾे थो बंदि कर, बंदि कर। वरी हिननि खे चयो सब्सक्राइब करे छॾो। पंहिंजा ई ॿार आहिनि सॼा। फाइनली असांखे मां चए थो लेट थी वियो आहे, हाणे बिरयानी मिले न मिले उहा असांजी क़िस्मत। हाणे वञूं था बिरयानी खाइण, सिज बि सफ़ा लही वियो आहे। असां मामो असांजो साण आहे, मासा बि साण आहे, वञूं था। पर दुआ कयो, अगरि मिलियो त ठीकु, न मिलियो वापसि ईंदासीं। हाणे असांजो व्लॉग कयूं था पंहिंजो हिते ख़तमु, मिलूं था अॻिले वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़। हा, हाफ़िज़ साहिब खे ख़बर हूंदो, कुझु न कुझु त मड़ी ख़बर हूंदसि। सही आहे दोस्तो, मिलूं था अॻिले वीडियो में।